गुड मॉर्निंग प्यारे बच्चों। उर्दू क्लास में आप सभी बच्चों का खुशामदीद है। तो प्यारे बच्चों, आज हम अपनी निसाबी किताब बहारिस्तान उर्दू का सबक नंबर 1 जो दास्तान की सूरत में है इसे पढ़ने जा रहे हैं। ठीक है, तो हम अपने सबक का आगाज़ करते हैं। तो हम चलते हैं दास्तान पर नोट। तो प्यारे बच्चों, ये हमारा पहला चैप्टर है दास्तान पर नोट। ठीक है, तो ये दास्तान पर नोट है। सबसे पहले दास्तान की तारीफ़ क्या है। दास्तान उर्दू अदब की कदीम तरीन नसरी सिन्फ है। अगर हम दास्तान की बात करें तो उर्दू अदब की यानी उर्दू लिटरेचर की सबसे कदीम, सबसे पुरानी एक सिन्फ है, एक कहानी है। ये एक ऐसी तवील फ़र्ज़ी कहानी होती है। फ़र्ज़ी यानी फेक कहानी, आर्जी कहानी यानी ख़याली कहानी जिसमें हकीकत पर मबनी नहीं होती है, जिसमें तख़य्युल की रंग आमीज़ी और मुबालगा आराई का उनसर गालिब होता है। यानी जो दास्तान निगार होता है इस अपनी दास्तान में अपनी सोच और अपने तसव्वुरात के ज़रिए किसी सादा सी बात को बहुत खूबसूरत, पुरकशिश और जानदार बनाकर जो है उसे पेश करता है। कदीम ज़माने में जब तफरीह के ज़राया कम थे तो दास्तानें ही लोगों की दिलचस्पी का मरकज़ हुआ करती थी। यानी अब जब हम कदीम ज़माने की तरफ देखते हैं, पुराने ज़माने को देखते हैं, तो उस वक़्त लोगों को तफरीह के ज़राया जो है वो बहुत कम मिलते थे। तफरीह के मौक़े जो थे बहुत कम थे। तो लोग क्या करते थे, दास्तानों को ही सुनते थे, दास्तानों में ही दिलचस्पी रखते थे। तो ये इन्हीं का मरकज़ हुआ करता था। लोग जाते थे, महफ़िलों में जाते थे, वहाँ पर दास्तान गो जो है उन्हें दास्तानें सुनाया करते थे। तो आगे बच्चों चलते हैं हम। आगे हमारा है दास्तान की नमाया खसूसियात। ठीक है, अब दास्तान की नमाया खसूसियात कौन कौन सी है। सबसे पहले माफ़ूकुल फ़ितरत अनासुर। अब माफ़ूकुल फ़ितरत अनासुर क्या होता है। यानी माफ़ूकुल फ़ितरत यानी ये जो है दो अल्फाज का मजमुआ है। ठीक है, यानी माफ़ूक का मतलब क्या होता है, बुलंद, और फ़ितरत के माने क्या होते हैं, कानून कुदरत यानी नेचुरल। दास्तानों में ऐसे किरदार मिलते हैं जो इंसानी दुनिया से अलग होते हैं। यानी जब हम दास्तानों की बात करते हैं, हमें दास्तानों के अंदर ऐसे किरदार मिलते हैं जो इंसानी दुनिया से बहुत अलग होते हैं, जैसे जिन है, परियां है, देव है और जादूगर। यानी ये इंसानी दुनिया से बिल्कुल अलग होते हैं। उसके बाद तवालत, यानी दास्तानें जो होती है बहुत तवील होती हैं, बहुत लंबी होती है। एक मरकज़ी किस्से के अंदर से कई ज़ैली किस्से यानी किस्सा दर किस्सा यानी किस्से के ऊपर किस्सा, कहानी के ऊपर कहानी निकलती हैं, जिन्हें लड़ियाँ कहा जाता है। लड़ी यानी एक के बाद दूसरी लड़ी, एक के बाद दूसरी कहानी। तो इसी तरह से दास्तानें हुआ करती हैं। नंबर 3 मुबालगा आराई मतलब यानी किसी चीज़ को बढ़ा चढ़ा कर पेश करना। तो दास्तान निगार बात को बहुत बढ़ा चढ़ा कर बयान करता है। यानी दास्तान निगार अपनी दास्तान में हर बात को बढ़ा चढ़ा कर बयान करता है। हुस्न इश्क की तारीफ़ हो या मैदान जंग का नक्शा, चाहे हुस्न इश्क की तारीफ़ करनी हो या मैदान जंग का नक्शा खींचना हो, हर चीज़ में दास्तान निगार जो है वो बढ़ा चढ़ा कर उसे पेश करता है। नंबर 4 खैर और शर की जंग। ठीक है, दास्तान का हीरो हमेशा बहादुर, नेक और बाअसूल होता है। ठीक है, यानी जो दास्तान का हीरो होता है, जिसने दास्तान के अंदर अपना मरकज़ी किरदार निभाया होता है, तो वो हमेशा बहादुर, नेक और बाअसूल होता है। जबकि इसका मुकाबला जालिम जादूगरों और शरीर कुव्वतों से होता है। आखिर में हमेशा जीत किसकी होती है, यानी आखिर में हमेशा सच और खैर की ही जीत होती है। नंबर 5 कदीम माशरत की अक्कासी, यानी उस वक़्त जो कदीम ज़माना था उसको कैसे पेश किया जाता है। यानी दास्तानों के ज़रिए हमें उस दौर के रहन सहन, लिबास, खानों, तहज़ीब व तमद्दुन का पता चलता है। यानी जब हम दास्तानें पढ़ते हैं तो हमें दास्तानों के ज़रिए से पुराने ज़माने में क्या हुआ कर, किस तरह के लिबास लोग पहनते थे, किस तरह का रहन सहन था, किस तरह का कल्चर था, लोगों का खाने पीने का सिस्टम क्या था, तहज़ीब व तमद्दुन क्या था। तो इन दास्तानों को पढ़कर हमें ये सारी चीज़ें मालूम होती हैं। ओके, तो आगे चले बच्चों। आगे हमारा क्या है,
اردو کی مشہور داستانیں اور داستان گو. ٹھیک ہے. تو اردو ادب میں کئی شاہکار داستانیں لکھی گئی. ٹھیک ہے. یعنی اردو ادب کی اگر ہم بات کریں تو کئی بڑی بڑی داستانیں جو ہے وہ لکھی گئی ہیں، جن میں سے 2 اہم ہیں. کون کون سی؟ صبرس. اب یہ صبرس جو ہے یہ اردو کی پہلی نثری داستان ہے. یعنی اردو ادب کی اگر ہم بات کریں پہلی نثری داستان وہ صبرس ہے، جسے ملا وجہی نے دکن میں لکھا تھا. یہ ایک تمثیلی داستان ہے. یعنی تمثیلی داستان ہے، یعنی ایک مثالی داستان ہے جسے مثال کے طور پر پیش کیا جاتا ہے. نمبر 2 باغ و بہار ہے. یہ اردو کی سب سے مشہور داستان ہے جسے میر امن نے فورٹ ولیم کالج میں لکھا تھا. یعنی یہ جو باغ و بہار ہے یہ میر امن کی لکھی ہوئی ایک مشہور داستان ہے، جس داستان کو میر امن نے فورٹ ولیم کالج میں لکھا تھا. اس کی زبان نہایت سادہ اور سلیس ہے. یعنی اس داستان جو باغ و بہار ہے اس کی زبان جو ہے، اس کے اندر میر امن نے اپنی زبان جو ہے وہ بہت آسان زبان استعمال کی ہے. اگلا نمبر کیا ہے؟ فسانہ عجائب. یہ رجب علی بیگ سرور کی تصنیف ہے جو اپنی مشکل اور مکفّہ مسجع عبارت کے لیے مشہور ہے. یعنی یہ جو فسانہ عجائب ہے یہ رجب علی بیگ سرور کی لکھی ہوئی ایک داستان ہے جو اپنی مشکل اور مکفّہ عبارت کے لیے بہت مشہور ہے. یعنی اس کی عبارت جو ہے وہ بہت مشکل ہے، لیکن مشہور کس چیز کے لیے ہے؟ یعنی اس میں جو داستان نگار ہے اس نے اس میں مکفّہ اور مسجع کا خیال رکھا. یعنی ہم وزن اور ہم آواز چیزوں کا استعمال جو ہے اس کے اندر کیا ہے. اس کے بعد داستان امیر حمزہ. یہ اردو کی سب سے طویل اور ضخیم داستان مانی جاتی ہے. ٹھیک ہے. یعنی سب سے طویل، سب سے بڑی داستان جو ہے اسے مانا جاتا ہے. اوکے. تو اب یہ جو داستان ہے یہ زوال کا شکار کس طرح سے ہو گئی؟ کیونکہ یہ داستان جو ہے اس میں ہمیشہ جو ہے اس میں خیالی قصے ہوتے تھے، حقیقت پر مبنی نہیں ہوتی ہے. تو اس لیے اب جب لوگ سائنسی دور میں داخل ہوئے، سائنس پڑھنے لگے، تو لوگوں نے سوچا کہ اب ہم خیالی دنیا سے باہر نکل کر حقیقت پر آتے ہیں. تو اس طرح سے داستان جو ہے وہ زوال کا شکار ہو گئی. جیسے جیسے وقت بدلا اور انسان نے سائنسی ترقی کی تو داستانوں کی جگہ ناول نے لے لی. یعنی اب انسان جو ہے خیالی دنیا سے نکل کر حقیقت کی دنیا پر آ گیا، تو انسان جو ہے وہاں پر داستانوں کی جگہ جو ہے وہ ناول نے جنم لیا. ناول میں زندگی کی حقیقتوں کو بیان کیا جاتا ہے. یعنی ناول کے اندر حقیقی زندگی کو بیان کیا جاتا ہے، جبکہ داستانیں محض خیالی اور طلسماتی دنیا تک محدود تھی. یعنی جو داستانیں تھیں ان میں خیالی قصے جو ہے وہ وہاں تک ہی محدود تھی. اس لیے اب داستان صرف ادبی اہمیت کی حامل رہ گئی ہے. تو بچوں یہ تھی داستان. تو آگے ہم اگلا جو ہمارا سوال ہوگا میر امن کی حالات زندگی. تو جب اگلے ویڈیو تک ہمیں اجازت دیجیے، باقی خدا حافظ.